या करतन पम मरवाई खातिर जाके मरवाई देखे ना क्यों जाई खाती बोलेला उ कपार फोड़े खातिर रो लड़का संगे भूसा में जात रहे डाल दे झोरिया मुहा में ना खत्म हो जी जानते ना कु तू सौतेली हरे तोरा बारे में देखे आप हम सब कोने तैयार होकर त मारी पम पम ये बोल सुनाओ तो पी पो पी करुवाते पी पो पी करुवाते लागे कोइलू जवानी तू आपन सेल अबिले मोह के करुवाते तोर बाप के कह देब कि करुआ तेल दू चार गो टीना तोरा के देहल जाओ एक बार पढ़ाई लिखाई के समझावत नहीं खो अरे का होता ए पापा बेटी बिया गाली देते माई गोती मार छोड़िया छोड़ दे खले है रानी आज घर शांति के साथ रहो पापा का संग न सुतिया हम एगा से हमरा से दुश्मनी ना तू सुताली हो ये सुती ना ओकरा संग ना माई उपास रोएली कौन दिन सुतल बानी ओकरा संग तू देखेली का हम के कर है खजरा में हई या से जाके रहर भेड़ पर तू ओकर हुआ भोसर बेटी बाड़ू कुकावा तो कहीं ना भोसड़ी के खिड़की खुला ना रखनी रोज खिड़की खुला रखतिया एही बगल तार करम कान में देखल जात रहे छी न रो हमनी के सुतन में ना संगे उ कल ना एकर मचर रहतिया पर का सुनाला भूतवा को बोले हे कुल होई कि हितवा गनवा के देखावल जाई गीत गना के बैठल पापा ना पोलियो के लाइन जैसे सज गए हैं तारा के कुकुर ना पूछी हम जान का चिताना जी होती भोसर ए तैयार पापा ई कुकुल से मलवा के पैदा कइले हमके अरे तो यार होती ऐसा ने बेटी भी आई कुलक्षणी कहले है कि कुकुर से पैदा हम कुकुर हम ना करने आ तो कैसे कलसियो हमके कुकुर समझ गली हम कनी कुकुर ले तोरल ना पूछ और कुछ नहीं कह ओकरा के लिया तो जल्दी आओ हम हित गन बैठा के पानी पियावत तनी कुकुर बड़ा के बाप बेटी मिल के हमके कुकुर बना देड़े बड़ा जाई घर में सुकटीपुर में 16 बीघा हमरे बा उ सब त ठीक बाटे पानी हमनी के पी लेनी जा अब लड़की बोलाई हमनी के देख ली जा ए ललझरिया बच्चियों इचको इज्जत ना देला के हमारा रानी निहुल के चली हम शर्मिली है थोड़ा सा अच्छा बाकी शर्मिली प्रणाम कह दो के प्रणाम करा के पापा शर्मिली के बोलाई हेलो हेलो गाइस नया में चलता हेलो के पीछे तोहरा के बता कौना जमाना में जियत वाला शर्मिली नाम बाटे ऐसे छाती उतान हेलो कल से ओकर जवाब नाम शर्मिली ना हो नाम तो इनकर फुलझारी हो अच्छा तन की शर्मिली है हमार बेटी गले में गहना पहन ले बिया आ देखी 100 गुण संपन्न वाली हमारा लिए अबे कहब गाना गावे के तुरंत गा के सुना दी सुनाई सुनाई गाना गा दे रानी कामन पापा कामन कवनो गा दो बनम के बांगुर बाबेला नामा बनम के बांगुर बाबेला नामा और हिले के पलंगिया तो रोज हिलला तब ना भतार से स्वाद मिलला अरे हिले के पलंगिया तो रोज हिलला तब ना मरद में स्वाद मिलला खतिया तो होत नहीं के असोही से मिलना बनम के बांगुर बाबेला नामा बनम ए बचिया तू को भक्ति सुना दो जो रोज सुनावे भक्ति हम तखा सुनाते नाम सकन गुणगार की गुणगाम की ए पापा बैठ बैठ और ये महाराज जी बारिश चालू हो गेल ऐसा बनो चली जा होज का वार्तालाप हो जाए काहे ना आई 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 सब आई भोसर खतर आ दिया काहे दादा माई सुतब हम रे माई बैठी सब बताई जाए तना कड़ेर बरखाया हाँ, जाता ये तना भदरा हबिया कि हम का बताई जब लड़की देखावन में ही हाल बा तब बताओ कि अगर बियाह में का हाल हुई सार में भइल रहे बेटी हम अपन पनांग पर बैठम की तू आई बा हित गुन कुसरी पर न बैठबो हित गुन न कुसरी पर बैठ रहो तो बाप है हित गन्ना यहां के हेडू थड़ दराई माई या खड़ा हो पापा एजा खाड़ो के बचिया सॉरी क्या दास को जोर हो गई के पा हम बैठ पूछ ले बंदन जी पूछ ले एगो बुलेट ता कनी अब लेके पसंद है तब ना बुलेट चाहिए ए बच्चिया ननद हौ ना हां कनी कनिया की माई के नाम का है ललगरिया ललझरिया
पापा के नाम गरमरिया गुड्डू रे माँ जी पता उता कह के नहीं दूसरा खबर दो हम लड़की के टुग्गा जैसन मुंह से सुनल चाहता नहीं तू तीनों हाथ तक टूगा ना कहलू हम कहो भाई बहन हड़ू आई गेला ही आई पापा ना ढेर का संग सुतबे ना कइलन पूछाता का काहे ना तू तोला माई को तो ना न तिया पेकरा रे पेकरा ई बताओ ना हम पी ना तो तू जा तो का ना सुतलस ना मती लागना बाप बारे रे तोल तगो कान बा एगो दूगो आप आ तो एगो दूगो खिया रे है दूगो ओठ दूगो नाक तोर माई के एगो खतिया तोर माई के बिरियम दूगो ये कहा माई की कौन सवाल भइल जी ए बाका पुतिन आजकल लगे देखि त हम कना में टेप ए त पूछने लगी कहनी हां ये शादी करे के बाद में तू संभाल ले अपना हम ससुराल सवाल के पूछम तो बता देबो बड़ा फटफटाई बारू हम शादी के बाद कहनी हां हमार से छोट न मारे घती हिया ए ओकर फर्ज बा पूछल छोट हो के चाहे बड़ हो को उसे का अपना भाई के ना लायकी देखे खातिर आइल बारे समझ में माई रे एकरो सामान ठीके बा भाई भाई ना पता ले त लोगी तोर सामान लड़की के कहां जाता नजर लचखोर जहां हई। सब कर ना जाला वही जा हमरे जाला है समझ जाई कटपुतरी बेट हम ही पियाई है हम ही पियाई है कि समझाई ओय हो राम जी बाप बे ऊंचा नहीं कूदता अब बेटी पागल रहता चिल्होर पिया रहेगा हमारा ना जानवर का पंछी में नहीं करे के पंछी उंछी जानवर वाला हम पंछी ना है ये बंदन जी त का गुस्सा में क्रोध बढ़ गिल है अच्छा न तो हमार रानी इतना बढ़िया बढ़िया का ना हमरा कुकुर बना कर रखल है ना घर में का पापा ए पापा दिन भर खरे करैबो मैंने अपना दिल दे दिया एक पागल दीवाने को पापा मौसी के रखले रहन भैया परफेक्ट भी ना चाहे पापा मौसी के रखले रहन माई चाचा के रखले नहीं हां हो गनमा बनमुमा पंप मारे तो माई के नंदी पर जंप मारे हो गइल देखिए हमार भाई ना रोजीना के 20,000 रुपया कमा ले 10,000 15,000 हाँ कुछ भी अपने- 20,000 एक दिन में। आ सबसे बड़ी बात बाटे कि आपको भाई जो हुड़का बजा दो ना वही पर हम मोह गई पम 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 नाचे खातिर परफेक्ट बाड़ी हम जाई ए जरा हम जाई सबसे बढ़िया होकर में सात नदिया तेरवा से मर भाई आइले रे नदी मोर भाई आइले रे आवत मारे भैया लटाक गला रे नदी रिश्ता हमके मंजूर बा अपन एगो चालू कर दीजिए बिजनेस पम पम दिन रात करे पैसा तो बेड़ा नहीं अगर रहो पैसा रिश्ता मंजूर बा ए नची हां हमारे को सवाल के दे देबू तब जब आज हम तबे करब लड़का से कर नहीं के जवाब हमरा ना चाहिए हमके पसंद बा चल भोसलो तारा सुते रहे के बा ये मेरा दिल चुरा के ले गई चुराने वाली कोई कातिल जे लाला बुलाता आ बेकर हाथ में लगे चढ़ाई बा उ दुल्हावा नहीं खेगा भाई पसंद के लड़की लड़की कमाई के पसंद बे लड़की से बेटे को माइक चढ़ बाकी लगती है हम चुप बानी तो अब हम चढ़बा कि ई लोग बाप बेटी कुछ ना समझ सोना देता अदो वही दूर के मिल गई तने कुछ बारे बात करके बाप से थी आई एक दी सैयारा तू तो बदला नहीं है ना बिया को का हमके तो पसंद नहीं को